तोरा कहां रे तोरा कौन छी हो रे आ ते कहां कर ले रे हां कहां उल्टी करते रे ओ मैं तो शर्म लागत ये राम जी ते कहां कर ले रे ते कहां उल्टी करते रे कहां रे हां तोरा का रोज रोज समझाई हम खा के बार नहीं समझा पर तू थोड़े खा के फर्द में कड़ो मार चल देता रे घूम के मेरी तोरा पड़ता सिखाई पड़ता रे हां तू के दांत ले की कर बड़े उल्टी कल गई जा हां ओ तो उल्टी कर लागल बिटिया अरे कहता नहीं कि काहे कपड़ा चक्रिया कोना बैठा रहे अरे अब का होले मुंह में कइले बानी कहीं ना ढेर का अब हम तो कहबे डर लगता कि कुल बात बोलत नहीं तो माई सुन ली तो धक बुक लोहर छोड़ा दी हमार लेकिन सोचन कि फोन क के उनकरा से भेंट क ली लेकिन जाते जाते नहीं हम घर में आ मोबाइले ले चुरा के आ तने फोन क के मतलब इजा ना तो माई देख ली तो बाप रे बाप मुआ दी हमारा के उ तो अपने ऐसे ही माना कहले कि तू बहरी मत जी लेकिन के चक्कर में तू मत कर रही है लेकिन क्या करी इतना थेथरे बने के हम लगन के चक्कर में रही ना लेकिन 10 गो से ना एक ही से रही ना जत नहीं घर से मोबाइले चुरा के आ फोन लगाई कोना में केहू से केहू देख मत भौजी बाई ना जत नहीं कैसे चुप ना तो फोन लगावे तनी आ बोलाई एजे बोलाई हेलो हेलो हाँ बोला कहाँ बड़ो अरे तू बोला अपन ए सुनो ना बोला एक बात बोले अरे बोला मैं दरवाजा खुला बा खिसियो बना नो अरे बोला ना कनी है कहाँ बाड़ो बने गाँव में गाँव में अच्छा तो ठीक बटे हम अपने घरे बने ठीक बटे हाँ आओ ना ढेर दिन हो गए बटे मिल आओ ना जा एक बार ना मिलो रही हाँ जी आओ ना इंतजार करो कुछ अब आए में टाइम में लगी एक बार कुछ कहबू तो हो जाई ना ना था मतलब कितना टाइम लगे 1 घंटा लगी 1 घंटा ना तू 5 मिनट का समय दो ना हमरा के 5 मिनट कहाँ से जहाज रख तार बाबू दिल बड़न का शादी हो जाए तो दहेज मिल जाई रहो दहेज नहीं का पार चाह तो फ्रीए में रोटी बेलल तो आइबा कि ना मतलब ये सब सुनने खातिर फोन करनी है सुने खातिर तू फोने करेलू आओ ना प्लीज तू 5 मिनट में आवटी बट तू कैसा हुआ लेकिन आवा बाइक से पैसे तू दोस्त के मांग लो बाइक के दोस्त यार स्थिति खराब हो गई बा तो ठीक बटे तू आजा तो फोन कर हमरा फिर अब 1 घंटा कनी है ना 1 घंटा इंतजार कर ठीक बटे जौन तू कहबो उहे करम हमारे प्यार करने के जौन तू कहला उहे करी हमारे एंगल से चले के पड़ी ना तो तारा एंगल से तब लड़की चला देते सुने गई ठीक बटे यार 1 घंटा को तो मतलब कहाँ 1 घंटा में का हो जी आई आदमी जाई केने हमरा ज्यादा जाते ने भौजी का बात कर मोर का बैठ के घर में आदमी परेशान भइल रहत दिन भर हमारे जिम्मा भइल रहत कि काम करी हई करी हौ करी खाना पीना बनावे ना हौ कुल काम करे ना खड़ में आके लकड़ी उकड़ी सरिया के ले जा सुखावे करे के घामा में दिमाग खराब कर देती है बुढ़िया एगो आराम से पेन उड़ लेते है उतना तो जवान की ना पहनते है उतना बुढ़िया पहन के चल देती है एगो बेटी भी ना सहका के रखल बे कपार पे चढ़ा के तांडव करे खातिर घर में मन तो करता ना कि धक झोटवा सार के पीटी खूब लेकिन क्या करी चुपा जाई ना ओकर रहन ना तनको नहीं के सोहत बुढ़िया सब बुढ़िया में गलती पे कहते हम बेटी काम ना करी हमारे कहीं लड़की है बिया ये कहीं लड़की है जोन करनिया करत है ना सब कोई जानत हटे बाप रे पढ़े जाती है पढ़े के नाम पे कहते ऑनलाइन पढ़ाई करत नहीं मोबाइल में ऑनलाइन का तू बात करत है तू हम सब जानत नहीं आ ना अतना हमनी पढ़ नहीं छी बताओ ऐसन बेटिया होली सन एजे अगल बगल के बाड़ी सन कतना काम करेली सन घर से बाहर ही ना निकलेली सन लेकिन ई एकदम ऐसन भइल बिया ना कि क्या करे एकदम घर में पदर मचा के रखले बिया छोट छाटम कमा ना त कबो ना बन पाई मैं के नौकरानी ना हनी मन तो कर तनी सब बुढ़िया में पढ़ कर ले बुढ़िया में तू भइल बेटे अरे क्या करते हो जी अपने में तू अपने आ गलू दवा घूम के अभी टाइम मिलल ह तू
तू अपन बराबर का करत रहेलू बराबर तहां रहनिया पे तई रहन चल सुधार ल त ठीक रही। बिटिया नहीं कु दूध नहीं कु पियत आखिर कोई नहीं है कहां कोई नहीं है बताओ जन कर ले कम के तन सुधारम गलती अपना ठीक बा। गांव घुमलू तनी मन घूम फिर के आवेला घरे कमावा की करेला हम ही अकेले करी ना करवा सकेलू तनी तो करवा दे हम ऐसे काहे बोलतो लेकिन करवा दे हम तो आइल काहे खाती बोलते तो हम ही करी तो कराली हनी परोसा पका के दी सब कोई हुरी ओखरी ना बुझाइल जब आवे बेगी काहे तू ना कर सकेलू तारा नियन बिटिया काम नहीं किसन कर ना हम ना करब। हमनी के भौजाई ना रहीसन हम केहू के लड़की ना रही बेटी रही हम ना करम उतराइल धधाई रहेली सन माई बेटी चंधाइल रहेली हमार तो शादी होनु तो अपना ननद के ना काम कर दम तोहरे ने खा हां जय अभी नहीं के कहत जाके ससुराल में नाम एकदम करियसन पेपर में अखबार में छप तो कहत कि का करती लेकिन का करी चुपा देता नहीं कुछ सोच के आदमी सुनो ना तनी कहले कि जतनी को सहेली के हां ठीक बटे अभी आइम ना अभी 1 घंटा अभी लगले तो गइल हुए 1 घंटा पहिला बा आ फिर का तो तहर सहेली भिरी उ तो घर खाए गोरनी हां अभी जतन सहेली के हां ठीक बटे ना आ तनी बुक किताब सब लेवे के बाटे तो हम 1 घंटा में मई से पूछ के जतन ठीक बटे एकदम तार भैयावा नहीं के किताब ये लावे खातिर केहू नहीं के मैं मर गइल बाड़सन तहा जो रहन चल देबा ना जाना तनी हम की का है कि तू जाता किताब कलम खातिर की क्या कर जाता एगो टेंशन रहे तब तो हम जी हो बाप रे बाप एगो टेंशन नहीं के सलाह ना टेंशन बाटे कपार पे नहीं कोई जवान बेटी हो गइल हमरा कपार पे शादी करे खातिर हैं ई करो इसको नहीं के बुझा तो कर बाबू ने कहा कि हां शादी बियाह कर के लड़के के खदेर दी जल्दी बाप रे बाप हां एगो बिया ना सुकुटाही ए सुकुटाही के त हमरा का हम कहि बताओ हो आ अगर ई चीज को समझे के चाही ना ई चीज को ना समझेला ना कि हां हम पतो हनी कैसे हमरा रहे के चाही हमरे एगो ननद बियाह छोटो कर शादी बियाह करे के बा तनियो मोर त टेंशन लेके चलती से तो कम से कम हमरा कपार पे हाथ ना तो टेंशन न रही त वो भेड़ुआ के तो हम पैदा करके पछताता नी बलु के बाज पहले रहती तो बढ़िया रहल है भगवान यानी कि बलु पैदा ना कइले रहती कौन काम के बड़सन हो ना दुखे पे आटर तड़सा ना सूखे पे पूछाऊ नहीं कर हां माई कैसे रहेल इसका खाल इसका पियल इस कुछ ना खाली मेहर मौका अपना मेहर के चक्कर में मरत रहेला हैं हम कतना लेके टेंशन चली हम एगो लड़की के तो टेंशन लेके चलते बानी घर परिवार सब टेंशन सब सलाम खाना पीना सब कहां से आवता ऊ करा ही चिको ना बुझला कि हां माई इतना टेंशन लेके चलती है कम से कम हम तो कम से कम ओकर टेंशन या दूर कर दी बाप रे बाप एकदम रोवाइन पराई ने घर में जीव हो गइल बाटे हमर बुझाते नहीं कि का करी हम अरे मैं तू जे बैठल भाई का करी वो बैठल बनी का हो मैं तोरा कुछ ना हो गल कौन चीज ए भाई एक बात कही हां कौन चीज कनी के जात तनी सहेली के ठीक बटे आए तोरा रोज सहेली के जाए के रहले रे और को तोरा काम ना रहला ए ना बुझा के तनी बैठ के दूसर पढ़ ली अच्छा ओने टाइम तो आ जातन बुकवे खाती किताबिए खाती जातनी तो हम सोचने कि 1 घंटा में आधा घंटा जाही में लगी सहेली घर जान तू बस दूर का करती रे ओने बैठ के मोबाइल चलावत ताड़ी तो सुन बोलले बतिए माई अच्छा तू तो जानते बस के सहेली के हमर घर दूर बाटे त जाई में आधा घंटा लगी नु आ फिर आधा घंटा ओने से आवे में तो 1 घंटा बन तो हम 1 घंटा में आ जिम ठीक बटे मैं हम तन किताब बुक लिया है जो जल्दी आई है जो दिन रात खाली कर बुक के लिए आवे के रहेला ई ना कहला कि हां तन जो भई काहे ओकरा के कहते उ ना जत कि हां भैया तन हमर बुका भेजे से ले आओ हैं अपने घूमे के बहाना ही बनावले रहेले कि हां हम घूमे खातिर जाई जा तनी हम देखी का करत तड़ीसन घरे बताओ आधा घंटा हो गई हमारा बैठल है ओकरा ये नहीं के बुझात कि कोनो देख लियो सन तो माने का होई का हमार हाल होई समझे में नहीं क्या हो कबले कहत रहली कि 1 घंटा आधा घंटा में 5 मिनट में आओ 5 मिनट में अब 1 घंटे में अइबो कोई नहीं तो ओकरा आवे में आधा घंटा बताओ मन करता है जैसे भागही के पड़ी न तो क्या जाने कौन ठीक बा सजी सरज के पिटवा मत दे हमारे के हैं अरे का हो गई जा हट मर दे कबे ले जा इंतजार करता नहीं तारा समझ में नहीं क्या होता है जा कहता है कि 5 मिनट में आवत नहीं 5 मिनट में आवत नहीं आई जा लगा दी हलू आधा घंटा ही हो गई हमें तो का करी बताओ लेट हो गई हटे ना तो नहीं माई से कुछ बहाना मारे के पड़ला बताओ तो कब से आइल बड़ा बताओ आधा घंटा हो गई हमारे आधा घंटा हो गए हसमा दांत मत चियर तुम हंसतन का हम तो तू तो बतिए बोलता हो पे हम बोलने बताओ 1 मिनट में कितना माने वेट करे में कितना लोग परेशान हो जाला ना हम आधा घंटा इंतजार करने कर कोनो
तार जगह पे दूसरा लड़का महसूस कर तर कुछ हो तब का तारा जगह पे लेके कोना तो सन तो हमरा खातिर जो प्यार करतो सन हमरा से उ का रात भर खातिर रुक जेते सन ठीक है नु आ तू तो आधा घंटा रुकल माने बतावे इंतजार करे वाला माने ढेर प्यार करेला तब का लेकिन तू इंतजार कर बड़ी सिखावत है लंडा सिखाए बच्चा के ना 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 अब बताओ कि देखलस ना बताओ ना अब देखला से का होई अब तू संभरी ह जरूरी है कि हम ही संभारम हां लड़की जौन चाहली सन तौन ची करली सन अच्छा हां अच्छा तू कितना प्यार करला हमरा से अब माने ई पूछा तरु कि तौला तरु हमरा के कितना प्यार करना ई जान तर प्यार के मतलब जाने लो ई मूर्ख आदमी हमरा से कितना प्यार करते हैं ये करते हैं वो करते हैं ई कौन मतलब अरे करी ना तो करी ना आज देखना मतलब टाइम पास करते हैं फिर उहे बात तू को वैसन बातें बोलेलन तो हमरा बोले के बे जौन हम बात बोलते हैं तारा बुझाइबे ना करी अभी लइका बाड़ू सुनु हर जाई तोरा प्यार ना बुझाई एगो चुम्मा दे दे तोरो मन रह जाई सही में तोहरा ना बुझाई प्यार का चीज होला प्यार हीरो रांझा कइले रहल देखना मतलब हमसे टाइम पास कर हमरा चल के पाता ठीक है ना जो ए! तोहर दिमाग और तार दिमाग तहार नहीं के काम करत दिमाग हमार खूब काम कर जन तू बोली से बोल तो बोली से हम पकड़ता नहीं ठीक बेटा नु प्यार थारा समझ ना आवेल तो प्यार जब समझ ना तो प्यार काहे कते कहला तू यार तहारा के हम समझावल चाहत नहीं केकर बन तो लफर के का हो हां ई एगो मित्र हवन चंदन जी अच्छा दवा के चुम्मा चुम्मा एगो चुम्मा दो हे तो दिन के बाद आइल बोला तो चुम्मा ये तो हम चाहत रहनी है सही में अरे तो ये चुम्मा बस हां कैसे तरी पकड़ा मने करे से कितना माने चुपे चोरी की क दिन चली अच्छा जो शादी कर लेवे के देख तू आधा करो के शादी करवा हमरा से शादी मतलब अभी तक पहली बार भेंट भेल तो जौन मतलब चुमा ले इस तो सब तो हो गेल हटे तब शादी हो जी तो मतलब जौन करे के मन हो तौन कर लियो तू ठीक बटे चलो एक दिन राजगीर तारा के घुमा दी तो घुमा दी हां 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 आ ओने जौन मतलब बात विचार मतलब जौन करे के होत न प्यार नहीं के ऊपर लेवे ठीक बटे देखो इतना लेट घर हो में क्या रखल बा हां चलो तारा के दुनिया दिखाई ठीक है तेरे प्लेन पर घुमा दे अच्छा बे तारा के इतना हम जान ना कि जौन ची कहत तौन ची सही में ऐसा और लोग तरु ना हीरोइन बना दे हीरोइन पहले तू ही हीरो बनो ना कर अरे हम तो खुद हीरो बानी आ कितना के हटे देखो है बॉडी आ देखो है तो हे करा कॉल लेता इहो ठीक बा सही है सुना हमरे के से मतलब नहीं मतलब तारा से मतलब तारा से प्यार पे तारा से मतलब आ कोने के देखो इतना टाइम हो बेटे हम जात ठीक बता माई हमरा खोज लागे बे बैठा ना अपने हड़बड़ाई लगलो ना हमरा तारा गांव में घरे आइल बानी तब हमारा कोनो डरे या चिंता नहीं के तू तो लइका हवा तारा के केहू कुछ कह देते तू तार शादी बियाह हो जी जब तू चाहत तार चल जी तार शादी बियाह हो जी अगर हमारी इज्जत चल जाई तो हमारा शादी बियाह होई माने अब दूसरा से शादी बियाह करके सोचो तरू का ए मर्द तू आज भी अभी पकड़ा गेलू कि ना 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 ऐसे तो ना मतलब लेकिन जन तो आजकल का लइका मतलब देखो खपाल बड़ा सो के जन लइका धोखेबाज होला सन लइकी के जन तू धोखेबाज निकल जेबे को सही निकल पकड़बो करबू त चिंता मत कर हम मानी न कुछ हो तार से शादी बियाह करम ठीक बटे ना हां ठीक बा अब ठीक बटे हम जा ठीक बटे ना जा लेकिन राजगीर कहिया घुमल जी चले को दे दो गिरनी हो दादा जा जा टाटा अइले ही करियो ठोरा में हमरा के पटावे इगर सम प्यार करी ना कतना जानी 10 जानी मरेली हमरा पर लेकिन इहो बड़ी चतुर बिया ई हमरे के उल्टे धोखेबाज कहती है और धोखेबाज तो कहिए दिले बड़ी तोरा के ऊ ऐसन ढेकेला तनी धोखा करते ना कि तू जानी जेबू कि आज के बाद प्यार माने क्या होला हैं बताओ ना ए जब देखो हालात प्यार आवो करो बैठो आधा घंटा इंतजार करो और ना तो जा तनी घरे हो बे एकरा में का रखई त गुजुडो के टाइम पास ही हो असली तो मालिकोरा बा ओकरा से ना हम असली प्यार करी ना अइली ही बताओ कबे ले इंतजार करे तनी अभी से ना आइल हां कबे कहती है ना कि आधा घंटा लागी आई 2 घंटा हो गेल ओकरा गइला हां कब से गइल बिया एकरा इचको ना बुझला ना कि हम माइल का कह के गइल बानी आ हमरा का करे के बा बस कह दी आधा घंटा में आ जाइब
लेला हैं? बाप रे बाप, ई तो एकदम बुझा तो लगी हेड कि हमरा के मुआ दी हसन, जिए ना दी हसन नीची को। हैं, दिमाग एकदम खराब हो गइल बाटे हम। कहला कहाँ गुरले रे ते? कहाँ गुरले रे? हैं? कहता कि आधा घंटा बाद ये आधा घंटा तो रे। मैं हम तो बस इतना करी कि आधा घंटा जाए में लगे, आधा घंटा आवे में 1 घंटा तो हो गए, लेकिन 2 घंटा हो गए तो तनी सहेली घरे रुक गई नहीं। 2 घंटा ना, पूरा 2.5 घंटा हो गेला, 2.5 घंटा ठीक बा। अब तू का कर दरले? मन तो करते कि धाके झोपड़ा कबार लिही। मैं गलती हो गई, अब ना जे मोकरा घरे। तो मन ला शर्म ना लगे रे कि गांव घर का करी, हम कहां घुमा दने का कर दनी। हां बोलते तो बेकार लगत ना, हो बिया ना सुकुटाई के घरवा में। अब मन नहीं देखे लगी ना, भता रखल बढ़ोय रखल बड़ू, बस तोरा समझ में आ जाई। हैं, तोरा शर्म ना लगे कि हम जवान हो गइनी, हमरा ला शर्म लागेला तनी गांव घुमम त के का कहि रे हमरा के। हैं, मैं अब ना जम भरे बेशरम, मन दूध पीत बाजा नहीं तोरा का शुगर ये पढ़ाई हम दिन खाली भर दिन तोरा के बैठ के हम काहे मन ये चाहतो कि तोर भौजैया हमरा के मेहना ना मरलस ना। मैं ऐसे काहे ना मैं तब कहे रे, तब कहे जल्दी उठ जो घर में पहले ला ढिका के सनाटा कि धक लोला में दागब, तब जाके कर समझ में आई कि घुमा जला ना। कह कि जतड़ी आधे घंटा लगाओ तड़ी 5 घंटा रुका, हम बताओ तो पेट में दर्द होता टेप का करियो, उनका से मिले कि तो मिल लेनी। बोलियो फंसता हमार, पेट दुखाता साला ऊपर से हमार, मिले कि तो मिले ले आनी। लेकिन माई जान जी, भौजी जान जी तो कितना हमारे से बड़ गलती हो गई बटे। वो तो माई के एक लौती हम लड़की बानी, माई सुनी सबके तो मरिए जी, माई हेड के सुन के चाहे हम माई मरिए जी ना तो हम मरे के मुँह दी। लेकिन सोचा तनी कि जाके उनकरा मेरी फोन क के तनी उनको से बता दी सब बात की हो हमारे प्रॉब्लम बाटे। सोचा तनी कि जाके तनी फोन करके बता दी उनकरा से कि हो उनको बच्चा हमारे पेट में पल रहल बाटे। काहे जे ऊपर की टूटना चोले बगो आ कहां कबे ले गई रहू भर दिन ना पता बाड़ू। अब वो तो गए रहे सहेली घरे हम। अच्छा सहेली कहते कि भर दिन भर हमारे घर रहब ना, काहे ना उ तारा घर आवेले आवेली सन ना। लेकिन वो तो तारा नियन छे छोड़ी लड़की देखबे ना कइनी, मतलब उ ना आया सा हम जब छेछरा लड़की हो गई नी। अरे तू सहेली की हम गए रहू कि कहां गए रहू हमरे ना जानकारी रही। कहां गुरु ने बतावा ना, सच सच बतावा ना कहां गए रहू, सच सच बतावा ना। तो हमर के मारता हूं का आई रोलन जन का बतियावत रहू का, तो कैसे बताई छिपाई का। हां उ कुछ ना उतने पेट दुखात रहे हमर ना। पेट दुखाता? हाँ। देखी हां कुछ हो मत पेट दुखाता तो। अरे हमार बेटी रहती ना तो बोरिया में काट के आ बल्कि फेंक देती खेता, लेकिन है सब बेटी ना रखती। क्या कन सब बुढ़िया के चलते होता टे। हमारा मां के बुढ़िया मत बोला ठीक बाटे ना। तो करा ना, बड़ा नौवा हसा नाम करता रोशन करता मातारी बाप के भाई के, उहे नाम खातिर तारा के बोलता त तारा ए थू लागत टे। कर कुछो कर, आगे चल के पता तोहरे चले। ये भगवान बताई से कैसे बताई हम, ई तो ऊपर चोरी ताना मारा तारी इनको के भौजी से मच के इनकर के बताइम दी तो औरी जनवा दी तो औरी हाला क दियो। लगते पूरे इज्जत जाए वाला बाटे। अब जब उनका काम फोन करके अब का कर नतिया फोन हो तो मैसेज तो हम तो करके कॉल बन के नतिया का मैसेज तू करी खाली, लेकिन वो तो मैसेज ना कॉल ना कुछ नहीं करत। लेकिन अब का करी नतिया के का कर रे हो गेल बाटे। ई काहे सुसुकी तान तड़े रे कुछ ना बोलबा, कुछ ना माई का बताई माई। हम जाते नहीं बाजार है ठीक बा। हाँ। फिर चल जी हो घरे लेखा घूमे, आधा घंटा कह के 5 घंटा पे आई है ठीक बा ना माई। तू जो हमें जे घरे रह, हम जाते नहीं बाजार करे ठीक बा। हां आ भौजाई से आराम से रहिए, कुछ बोलिए मत ठीक बटे माई। ठोठ तनी अपन कम लड़ाओ, बढ़िया रही आगे दिल के। ठीक बटे माई। तो ससुरा में जेबू ना तो सांटा ना हो, बिहानो ना होई आ खदर दियो से ले के आ घूम कम घरे रही आई बगर घरे हम बाजार करके ना तो घरे देखे के चाहिए, ना तो जोन बार बार एक एक कबार के रख दे हो। जानने का फोन कर हेलो। हाँ कहाँ पड़ा कनी है ना, सुनो ना एगो बात कहल चाहत तोहरा से।
कौनी है ना जान तोड़ा तार बच्चा हमरा पेट में पल रहा बाटे। तू हमरा से वादा कैले रहा ना कि हम तारा से शादी करम, तो चलो हमने के दोनों आदमी का मंदिर में शादी कर ली जा। हाँ देखो तू ऐसे काहे बोलता हो कि हम तारा से शादी ना करम। ना देखो ऐसे मत कर, तारा गोड़ पिघड़ता नहीं। बताओ तारा चलते हम का करना कोई नहीं घर में। माई बाबू के एगो बात नहीं की सुना तो तारा चलते हम पढ़ाई बर्बाद कर देनी। देख हम तोरा बिना ना जी पाए। देख प्लीज देखो हम सुना ना, हम कहने के जहाँ मिला रहे ना एक बार तू हो जी क्यों देखत नहीं के ना। सुना ना हम कहनी है तू हमारा घर ही आव। भौजी के तो हम देख ले, हम उनकरा से कोनो टेंशन नहीं के। लेकिन हाँ तू जल्दी आओ 2 मिनट में। ठीक बेटे आओ तो ना, तब उनकरा से पूछता नहीं सबके बारे में कि शादी करियन कि ना। बताओ कहती है कि तेरे पेट में बच्चा पल रहा बा। चुमा लियाला से बच्चा हो जी? ये हमारे के झूठों के फंसावल जाती है। हम फंसे वाला इंसान बने, उनकरा के हम न फंसा दे तो वो हमारा के फंसा दी। हम फंसे वाला बनी। एक ऐसा लड़के बाड़ी सन कि फंसाए वाली बाड़ी सन, यही प्यार करेली सन। हम नहीं समझत 10 गो से मिली सन या 10 गो से एथू करी सन तो हम ओकरा से कम बनी। ये दाजा दाजी करे के बाकी हम ऐसे कोई नहीं तो हम ऐसे कोई नहीं तो हम ही नहीं जानत हैं। हम वाकिफ बानी आ चुप बानी, सब जान के अनजान लेखा बानी। तो एक मतलब ई ना है तू का जाने के से का करवैलस का मरवैलस आ हमारा पर अछरंग लगाओ तरी हैं। तो हम ओकरा में के ना है। सुन ना हम तारा से बहुत प्यार करने। प्यार तू नहीं खिलवाड़ करेलू हमारा से। हमारा जिंदगी साफ एकदम बर्बाद करे पर लागल बड़ू। तू बात बतिया तरू। देखो तू ऐसे काहे बोलता, हम तारा बिना ना रह सकी ना। तार बच्चे हमारे पेट में पल रहल बाटे। तारा से संपर्क हमारा भइल बा? हां तो तब कैसे तार बच्चा के करे से का कइलू हमारा के अछरंग लगाओ तरू? देखो लेकिन तारा से भेंट तो कइले रही। भेंट कइला से का हो गई? हम जानता नहीं के करे से तू भेंट करे। कहां जो मन रहे तो तू हमरा संगे कइले तो का है जो तार तार बच्चा हमरा पेट में पल रहल बा। तू अपन दोस्त नहीं खाते। तू दूसरा के मूर्ख बनैया, हमारा के मूर्ख मत बनाओ। ठीक बा? तारा के मूर्ख नहीं के बनाओ। ठीक बने ना देख हम तारा शादी कर चाहता नहीं। शादी ई कब सपने में मत सोची है। तू जा जेकर से जो ना देखो तारा जेकर हां ऊपर से तार के हम सब कुछ बर्बाद कर देंगे। जेकर हां ऊपर से सुना, जेकर हां ऊपर से हमारा झूठा के ना डीएनए टेस्ट करावो। उतना तू बात डीएनए टेस्ट करा के तब साबित करो कि नहीं हमारे हटे। हाँ चलो हम चेक करो नहीं तोरे बच्चा हटे। अरे दादा ये तो फंसा के रख दिया हमारा के। आज के बाद हम सीमल तोड़ के आ फेंक देता नहीं। देखो ऐसे मत कर, तारा गोड़ पर झूठा के ई सब यही नौटंकी हटे। रो के गा के सब नौटंकी है और कुछ ना हटे। ना देखो तारा बिना ना जी भाई हम तारा चले हम सब पढ़ाई छोड़ देनी। माई बाबू के बात ना माननी। माई मना कर रहे कि कौन लेकिन से ना बतिए, लेकिन तब पर भी हम तारा से बतिया नहीं प्यार करते रहे। चलो वो नौटंकी हमारा भी ना लगी। ठीक बा? तू जेकर हो ओकरे से जा खेला। ठीक बा? हम चलो नहीं। माई का कौन मुंह लेके जाए। माई हमारा पे इतना विश्वास कर रहा है लेकिन विश्वास के हम घाट कर देने। अब भौजी तो इतना ताना मारत रही है लेकिन अभी भी ताना मारी नहीं। तो इतना ताना मारी नहीं कहे लायक ना। जैसे ही ताना मार जैसे गाँव भर सब सुनी तो हमरा क्या माई के ताना मारी कि तो एकलौती लड़की रहे तो का एकलौती तो लड़की तो बना दे सब। एहू बेरा घरे नहीं खे। हैं बताओ अगर के रोज समझावत नहीं ना कि घरे ना बाजार करे गइनी है ना। ये का हम कहि जाता ना मुंह में ला खराब गाड़ी आवत ना। ये बेरा के त मारला में सुधरिए जाई ना। बेरा तू आवत बेरा हमहू बीच के रखत नहीं कहत नहीं डेली घरे रह लेकिन एकरा सुनात नहीं खे। आवत तार के चिकन बास को रखले बनी हम।
हैं एकरा ला शरम लागत है चिको के हमर महतरिया सिखा सिखा के जाती तो हम काहे के घूमतनी हैं बेशरम एकदम बेहया हो गइल बिया। अच्छा आव एबार के तब मारला के बाद तार छठियार के दूध ना याद आगुल ना तो कहिए कि का कहले रही हम हैं बाप हो बाप रोज रोज हमरा के पितिया के रख देले बैसन एगो तो टेंशन भेड़ुआ के अलग रहता एगो एगो टेंशन लेके के मारत रही हो हैं दिमाग एकदम हमर लहका के धइले बिया। तोरा कहां रे तोरा कौन छी हो रे आ ते कहां गोर ले रे हां काहे उल्टी करते रे ऊ माई तनी तबीयत खराब बा। तोरा ला शर्म लागत ये राम जी ते कहां गोर ले रे ते कहां उल्टी करते रे कहां रे हां तोरा के रोज रोज समझाई हम खा के बर नहीं समझा बस तू थोड़े खा के आ फर्द में कड़ो मार चल देता रे आ घूम के मेरी तोरा पड़ता सिखाई पड़ता रे हां ये के दाम कर ले मार के की कर बड़े उल्टी कल गइल जा। हां ओ यो तो उल्टी कर लागल बिटिया अरे कहतानी कि काहे कपड़ा चक्रिया कोना बैठा रहे अरे अब का होले मुहवा कइले बानी कहीं ना ढेर ढेर का अब हम तो कहबे ना करम अब तो लगल नानी बने वाली मार के सुनाओ त गौवा में चिल्लाई चिल्लाई के का सुनाई ना कहे बेटिया के भेजत रही तो ओकरी ना बुझात रहे नानी बने वाली बन सोहर गवाई हल्ला हां हम नानी बने वाला बारे तू मामी वाला बने वाला बड़े ते उ खेला लिए तो खिलाई ना लाल पे ही हाल हो गई तो बियाह होखला के बाद तब बुझाता कि दूधू का जुड़वा निकल गया इहे ठीक नहीं है ना तोर बतिया सुंदर तोरा ले कर ध कहि लोलवा दबा दे होय देख हल्ला जने के आ तो बुढ़िया के अवारी बोलती यार अब बोले तो मुंहवा चुप रखेला मुड़िया गोता तू अपन मुंह चुप कर ले चल भाग ना ना बड़ गलती कर देनी हम कहत लाज ना लागल भई के पकड़िए तू कर उतारे में यार लाल कोस मरवा मैंने हम बानी लागला के जरूरत नहीं कि अभी जिंदा बनी हां हां रहू ना यही से ना हो काम कर दिलस यही से ना देखला मुंह करिया करवा देलस तबे ना कह रहू माई अपने से खा कहते बानी कि जा बानी ना पटकार बानी ना तोरा के हम देख लेती जो ओए ना अब ये दिखा देली तो बाद में कब देखई अरे जो नहीं जो जा तनी अभी वहां से कहे ना ई बिटिया के घर से निकलवा देनी ना तो हमरो ओने बता ले कहबे अभी हमार रमटी रात बता उहे ना काज कर देली नहीं करत घरा में से निकलवा देबे ना तो बहिने जोरे मन कर तो ओने करी कर तू सवाल माई बेटी के मैं खेल हम जान गोनियो माई तोरे चल से ना तोरे से रे ढिरिया बोल के चल जाती है माई- तोरे टेटे टकोय जो कौन का तुरंत तोरे चलते ना हमरा सहत नहीं कतना सहत रे हां कतना सहत नहीं माई अपना से गलती हो तोरा गई कुकर कर में लाज ना लगो रे का हम कर जातनी माई अपना घर से बाहर निकला माई लेकिन तू जान को अभी वो कर माई हां अब जवन कहब तवन ते करबे लेकिन हम घरवा कह के गइनी बाजारिया में कि कहता हूं मज त काहे गुजरे रे उना ना बोली हमरा के ना बोली तोरे माई जाए तो गलती तो हो गई माई चला ये राण चलो चलो यही उम्र में तो तरला शरम नहीं लागत एकदम कुछ भी तू करे पर तैयार हो गई बड़ू अब का कही इतना हम झोखत न तारा के जन्माई के कि का कही हम चलो सफाई करा दी नहीं तो अभी चल रही है ना पूरा गांव घर जानी ना तो हमार जियल दुश्वार हो जाई चल